एह् आकाशवाणी जम्मू ऐ। स'ञां खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में पूजा वजीर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकतंत्र सरबंधी शिखर सम्मेलन गी संबोधित कीता ते आखेआ जे केई सारी वैश्विक चुनौतियें दे बावजूद भारत दी अर्थव्यवस्था तेजिया कन्नै बधा'रदी ऐ। हर चाल्ली दा आतंकवाद ते उसी थ्होने आह्ली माली मदद वैश्विक शांति लेई बड्डी चुनौती ऐ, आखेआ राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दा बजट मुक्ख करी नौ सैक्टरें पर ध्यान केंद्रित करोग। जम्मू कश्मीर सरकार ने नमीं आबकारी नीति 2023-24 दी घोशणा कीती ऐ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे केई वैश्विक चुनौतियें दे बावजूद भारत विश्व दी सब्भनें थमां तेजिया कन्नै बधा करदी अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ। उनें आखेआ जे इस गल्ला दा प्रमाण ऐ जे लोकतंत्र च कैसा संभव होई सकदा ऐ। उनें गलाया जे लोकतंत्र सिर्फ इक अमूर्त ढांचा नेईं ऐ, सगुआं इक भावना बी ऐ। वर्चुअल माध्यम राएं लोकतंत्र आस्तै शिखर सम्मेलन गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे लोकतंत्र इस विश्वास पर आधारित ऐ जे हर इंसान दियां जरूरतां ते आकांक्षां बरोबर रूप कन्नै महत्वपूर्ण न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत च सबका साथ, सबका विकास इक दर्शन ऐ, जिसदा अर्थ समावेशी विकास आस्तै किट्ठे रलियै जतन करना ऐ। प्रधानमंत्री होरें गलाया जे लोकतंत्र इक ऐसी व्यवस्था गै नेईं ऐ, सगुआं इक भावना बी ऐ। उनें गलाया जे नेता गी चुनने दा विचार पराने समें थमां भारत च प्रचलित ऐ। उनें गलाया जे महाभारत च नागरिकें दा जेह्ड़ा पैह्ला कर्तव्य दस्सेआ गेआ हा, ओह् हा अपने नेता दा चुनाऽ करना। उनें आखेआ जे भारत लोकतंत्र दी जननी ऐ ते एह्दे च कोई शक्क नेईं ऐ। भारत ने वैक्सीन मैत्री पैह्ल दे तैह्त दुनिया दे केई देशें गी लक्खां बद्धे टीके भेजे न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे कोविड दौरान भारत दी प्रतिक्रिया लोकें सोआं प्रेरित रेही ऐ, जिसदी वजह कन्नै भारतीय नागरिकें गी देसै च तैयार वैक्सीन दी 2 अरब खुराक दित्ता जाना संभव होई सकेआ। शंघाई सैह्योग संगठन दे मिंबर मुल्खें दे राश्ट्री सुरक्षा सलाहकारें दी बैठक अज्ज नमीं दिल्ली च शुरू होई। एह्दी अध्यक्षता राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें कीती। एह्दे च बक्ख-बक्ख मुल्खें दे उच्च स्तरीय शिष्टमंडल हिस्सा लै'रदे न। बैठक च आतंकवाद रोधी तंत्र, अत्तवाद, नशीले पदार्थ, हथ्यारें दी तस्करी ते वैश्विक सुरक्षा जनेह् मामलें पर मुक्ख करी चर्चा होआ'रदी ऐ। शंघाई सैह्योग संगठन च चीन, भारत, कजाकिस्तान, किर्गिस्तान, रूस, पाकिस्तान, ताजिकिस्तान ते उज़बेकिस्तान सदस्य न। इस मौके पर अपने संबोधन च राश्ट्री सुरक्षा सलाहकार होरें आखेआ जे हाल दे ब'रें च वैश्विक सुरक्षा सरबंधी परिदृश्य सामनै बड़ियां मतियां चुनौतियां न ते शंघाई सैह्योग संगठन बी इसदे असर थमां बक्ख नेईं ऐ। उनें गलाया जे हर कुसै गी इक दुए दी संप्रभुता ते क्षेत्रीय अखंडता दा मान करना चाहिदा। उनें गलाया जे क्षेत्र ते वैश्विक सतह पर सुरक्षा सरबंधी हालात बेहतर होई सकदे न जेकर शंघाई सैह्योग संगठन होरनें दुएं कन्नै बेहतर सरबंधी विकसित ते बनाइयै रक्खने दा ध्यान केंद्रित करन ते तां जे अंतर्राष्ट्रीय मतभेदें थमां बी बचेआ जाई सकदा ऐ। राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें आखेआ जे हर स्वरूप च आतंकवाद ते इसदा समर्थन जां एह्दा सैह्योग करने आह्ले ते माली मदद अंतर्राष्ट्री शांति ते सुरक्षा आस्तै बड्डी गंभीर चुनौती ऐ। उनें गलाया जे आतंकवाद जां फ्ही आतंकवाद सरबंधी कोई बी गतिविधि, भामें ओह्दे आस्तै किन्ना बी उकसावा की नेईं होऐ, स्हेई नेईं ठैहराई जाई सकदी। संसद दे दौनें सदनें च अदानी मुद्दे दी जांच संयुक्त संसदीय समिति सोआं कराने ते होरनें दुए मुद्दें गी लेइयै दिन भर लेई गतिरोध जारी रेहा। एह् लगातार 12मां दिन ऐ जिसलै हंगामा करी दौनें सदनें दी कार्रवाई दिन भर लेई स्थगित करनी पेई। लोकसभा ते राज्यसभा च शोर शराबे दे चलदे दौनें सदनें गी दिन भर लेई स्थगित करी दित्ता गेआ। संसद दे दौनें सदनें गी अगली बैठक 3 अप्रैल गी होग। लोकसभा च पैह्ले स्थगन मगरा दपैह्‌री 12 बजे सदन दी बैठक परतियै शुरू होने पर कांग्रेस, डीएमके ते होरनें दलें दे सदस्य सदन दे बिच बश्कार आई गे ते अदानी मामले पर संयुक्त संसदीय समिति सोआं जांच कराने दी मंग करने लगी पे ते ओह् नारेबाजी बी करा'रदे हे। तृणमूल कांग्रेस, जनता दल यूनाइटेड, शिवसेना उद्धव गुट ते होरनें दुए दलें दे सदस्य बी नारेबाजी करन लगी पे। पर्यावरण, वन ते जलवायु परिवर्तन मंत्री भूपेंद्र यादव होरें जल संरक्षण संशोधन विधेयक 2023 पेश कीता। उनें जैव विविधता संशोधन विधेयक 2022 बी सदन दे पटल पर रक्खेआ। वित्त मंत्री निर्मला सीतारमण होरें प्रतिस्पर्धा संशोधन विधेयक 2022 पेश कीता, जेह्ड़ा सदन च बिजन बैह्स दे पारित होई गेआ। शोर शराबे बश्कार पीठासीन अधिकारी ने सदस्यें सोआं अपनी सीटें पर वापस जाने दा अनुरोध कीता। लोकसभा अध्यक्ष ने घोशणा कीती जे इस म्हीने दी 31 तरीक गी सदन दी कोई बैठक नेईं होग। शोर शराबे बश्कार लोकसभा दी कार्रवाई दिन भर लेई स्थगित करी दित्ती गेई। तोआईं राज्यसभा च बी ऐसी गै स्थिति रेही। सदन दी बैठक शुरू होंदे गै कांग्रेस दे सदस्य सदन दे बिच बश्कार आई गे ते अदानी समूह दे मामले पर संयुक्त संसदीय समिति दी जांच कराने गी लेइयै नारेबाजी करन लगी पे। तृणमूल कांग्रेस, भारत राष्ट्र समिति, डीएमके, आम आदमी पार्टी, वाम दल बी उंदे समर्थन च आई गे। सत्तारूढ़ सदस्य भारतीय लोकतंत्र पर राहुल गांधी हुंदे बयान गी लेइयै उंदी माफी दी मंग गी दोहराया। गतिरोध जारी रौह्ने पर सभापति जगदीप धनखड़ होरें सदन दी कार्रवाई पैह्ले दपैह्‌री 2 बजे तगर ते फ्ही दिन भर लेई स्थगित करी दित्ती। आकाशवाणी आसेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेई ऐ, जेह्ड़ी इस म्हीने दी 15 तरीक थमां चलाई जा'रदी ऐ। एह् श्रृंखला प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस ब'रे अप्रैल म्हीने 100 एपिसोड पूरे होई जाने दे सरबंधै च चलाई जा करदी ऐ। इस श्रृंखला तैह्त इस बारी आओ सुनचै प्रधानमंत्री हुंदे आसेआ मन की बात दी उस कड़ी दा इक लौह्का जनेहा अंश, जेह्दे च उ'नें इसरो दी सफलता बारै गल्ल कीती। चाहे गरीबी से निपटना हो, बीमारियों से बचना हो, दुनिया से जुड़ना हो, ज्ञान, जानकारियां पहुंचाना हो, टेक्नोलॉजी ने, विज्ञान ने अपनी जगह दर्ज करा दी है। 15 फरवरी 2017 भारत के जीवन में एक गौरवपूर्ण दिवस है। हमारे वैज्ञानिकों ने विश्व के सामने भारत का सर गर्व से ऊंचा किया है। और हम सब जानते हैं कि इसरो ने कुछ वर्षों में कई अभूतपूर्व मिशन को सफलतापूर्वक पूर्ण किए हैं। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै पूजा वजीर। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे पिछले साल जम्मू कश्मीर ने अर्थव्यवस्था च 14.64 फीसदी ते टैक्स रेवन्यू च 31 फीसदी विकास दर्ज कीता ऐ। उपराज्यपाल होर जम्मू च इक प्रैस वार्ता गी संबोधित करा'रदे हे। उ'नें आखेआ जे 2023-24 दा बजट नौ खेतरें दे चहुमुखी विकास दे बाद्धे उप्पर ज्यादा ध्यान देग। 21 मार्च गी लोकसभा तरफा जम्मू कश्मीर आस्तै लगभग 1,18,000 करोड़ दा बजट साल 2023 आस्तै पास कीता गेआ हा। बजट में नए जम्मू कश्मीर के निर्माण के लिए मुख्य रूप से नौ विजन पर फोकस करने की कोशिश की जा रही है। गुड गवर्नेंस, ग्रास रूट डेमोक्रेसी का सशक्तिकरण, promotion of sustainable agriculture and allied sector, investment and industrial growth, employment generation, आकांक्षी समाज के लिए समावेशी विकास, वुमेन एम्पावरमेंट, सामाजिक समावेश और अगले 5 वर्षों में जीडीपी को दुगुना करना। मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च कानून व्यवस्था दी स्थिति बेहतर होआ दी ऐ ते इस साल जम्मू कश्मीर च सब तों मती तादाद च, यानी 1 करोड़ 88 लक्ख पर्यटकें दा आना दर्ज होआ ऐ। उपराज्यपाल होरें दस्सेआ ऐ जे आम लोकें आस्तै चलने आह्ली स्कीमां जि'यां प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना, अमृत सरोवर, स्वामित्व, आजादी का अमृत महोत्सव, नशा मुक्त अभियान, अक्षय ऊर्जा विकास बगैरा लागू करने आस्तै जम्मू कश्मीर देश दे चुनिंदा बेहतरीन प्रदेशें च शामिल होई गेदा ऐ। विपक्षी दलें पर निशाना लांदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे किश पार्टियें मिलियै भ्रष्टाचार गी संरक्षण देने दा अभियान छेड़ियै रक्खे दा ऐ। उ'नें गलाया जे देश दे लोक भ्रष्टाचार खिलाफ पुट्टी गेदी गैं सोआं खुश न। उ'नें कल नमीं दिल्ली च भाजपा दे केंद्री कार्यालय परिसर च नमें बनाए गेदे सभागार ते आवासीय भवन दा उद्घाटन कीता। अपने संबोधन च प्रधानमंत्री होरें आखेआ जे साढ़े इदारे दी प्रतिश्ठा गी नुकसान पजाने आस्तै षड्यंत्र कीते जा'रदे न तां जे ओह्दी छवि गी जोफ पजाया जाई सकै। जो लोग भ्रष्टाचार में लिप्त हैं, उन पर जब एजेंसियां कार्रवाई करती हैं, तो एजेंसियों पर हमला किया जाता है। जब कोर्ट कोई फैसला सुनाता है, तो कोर्ट पर सवाल उठाए जाते हैं। आप सब देख रहे हैं, कुछ दलों ने मिलकर भ्रष्टाचारी बचाओ अभियान छेड़ा हुआ है। आज भारत का सामर्थ्य अगर फिर बुलंदी की तरफ जा रहा है, तो इसके पीछे हमारी एक मजबूत नींव है। सरकार ने नमीं आबकारी नीति 2023-24 दी घोशणा कीती ऐ। साढ़े जम्मू संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे मकामी उत्पादकें दा एकाधिकार खत्म होग। ओह् उत्पाद जिंदे च मादकता घट्ट होग, उ'नेंगी बेचेआ जाई सकदा ऐ। केंद्र सरकार ने घट्ट मादकता आह्ली पीने आह्ली चीजां, जि'यां बीयर बगैरा गी खुदरा सरबंधी दकानें पर बेचने दी इजाजत देई दित्ती ऐ। मैह्कमे ने नमें सिरेआ बोली लाने बारै बी गल्ल कीती ऐ। एह् बोलियां खुदरा दकानें लेई होङन। पंजीकरण फीस गी बधाइयै 25 थमां 50,000 करी दित्ता गेआ ऐ। मकामी पैदावार गी बढ़ावा देने आस्तै सरकार ने सीएसडी, पीएमएफ पर घट्ट एक्साइज ड्यूटी लाने दी बी घोशणा कीती ऐ। अज्ज अठमां नराता ऐ। चैत्र नरातें दे अठमें दिन माता दुर्गा दे अठमें स्वरूप महागौरी दी पूजा अर्चना कीती जंदी ऐ। नरातें दी अष्टमी दा बड़ा म्हत्तव ऐ। इसी महाअष्टमी जां दुर्गा अष्टमी बी आखदे न। इस दिनै लोक कंजकां बी पूजदे न। शास्त्रें दे मताबक माता महागौरी दी पूजा अर्चना करने कन्नै सारे पाप लत्थी जंदे न। अज्ज जम्मू दे मंदरें, खास करियै बाह्वे आह्ली माता दे मंदर च श्रद्धालुएं दा बड़ा मता रश दिक्खने गी लब्भेआ। अठमें नराते उप्पर लोकें माता रानी दी खास पूजा अर्चना कीती। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। शरणागतदीनार्तपरित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरौ देवी नारायणी। माता रानी दे नराते चला'रदे न। अज्ज दुर्गा अष्टमी दे मौके उप्पर केई श्रद्धालुएं सांख दा विसर्जन कीता। उ'नें माता रानी कोला अपने परिवार ते देश दी खुशहाली बी मंगी। मुल्खै भरै थमां पिछले 24 घैंटे दरान कोविड दे 2151 नमें मामले सामने आए न। केंद्री सेह्त मंत्रालय ने जानकारी दित्ती ऐ जे इस्सै अवधि दरान कोविड थमां ग्रस्त 1222 मरीज बल बी होए न। इस लागै थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर 98.78 फीसदी ऐ। इसलै मुल्खै च सक्रिय मामलें दी गिनतरी 11,000 थमां बद्ध होई गेई ऐ। पिछले 24 घैंटे दरान कोविड थमां बचाऽ आह्ले 11,336 टीके लाभार्थियें गी लाए गे न। अजें तगर इस महामारी थमां बचाऽ आह्ले 220 करोड़ 65 लक्ख थमां बद्ध टीके लाभार्थियें गी लाई जाई चुके दे न। डाक विभाग ने अज्ज उधमपुर च अपनी शाखा परतियै खोह्ल्ली, जेह्दा उद्घाटन डीडीसी अध्यक्ष लाल चंद होरें ते उपायुक्त कृतिका ज्योत्सना होरें कीता। एह् शाखा जिला उपायुक्त दे दफ्तर दे बाह्र खोह्ल्ली गेई ऐ। साढ़े संवाददाता कन्नै गल्लबात करदे होई लाल चंद होरें दस्सेआ जे एह् शाखा कुछ साल पैह्ले खु'ल्ली ही, जिसी कुछ निर्माण कम्म दे चलदे तोड़ी दित्ता गेआ हा। उ'नें कम्युनिकेशन मंत्री देवूसिंह जोसिंहभाई चौहान हुंदा परतियै डाकखाने दी शाखा खलाने आस्तै धन्नवाद कीता। आज डीसी मैडम जी की और जहां जो कम्युनिकेशन मिनिस्टर पिछले दिनों आए थे आउटरीच के तहत, उन्होंने भी काफी इस पे फोकस रखा है। तो उसके चलते आज ये पोस्ट ऑफिस जो है दोबारा खुला है, ये कोर्ट कॉम्प्लेक्स में है। ये लोगों के लिए एक बहुत ही राहत का बात है और खुशी की बात है। मैं सभी को बधाई देता हूँ। ये हेड पोस्ट ऑफिस की तरह जहाँ काम करेगा। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।